फरीदाबाद में उमरकोट जी सोलंकी बिरादरी जी औरतन ते पुलिस तशद्दुद खिलाफ एहतजाजी रैली। फरीदाबाद उमरकोट में सोलंकी बिरादरी जी औरतन ते पुलिस तशद्दुद ऐं खेन बेघर करण खिलाफ सोलंकी बिरादरी जी सभई माण्हुनि समेत मुख़्तलिफ़ पार्टियुनि जी अॻुवाननि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सोलंकी बिरादरी जी नेक मर्द न्याज़ अली सोलंकी, रईस नज़ीर अहमद सोलंकी, एसयूपी अॻुवान साबिर सईदपुरी, जस्कम अॻुवान अनमोल रियाज़ सिंधी, वज़ीर अली, समाजी अॻुवान सादुल्लाह चांडियो ऐं ॿियनि जी अॻुवानी में कारकुननि पारां शनल मोहरी स्टाफ वटि फरीदाबाद मेन रोड ते एहतजाजी मुज़ाहिरो करे झाड़ू हणी सख़्त नारेबाज़ी कई वई। उमरकोट में सोलंकी बिरादरी जी औरतुनि ते पुलिस तशद्दुद जो नोटिस वठे तशद्दुद कंदड़ एसएसपी उमरकोट समेत पुलिस एहलकारनि खे मुअतल करण मुतासिरनि धुर खे संदनि घर वापस छॾींदा वञनि। अॻुवान मुतासिरनि ते तशद्दुद कंदड़ पुलिस एहलकार, मुतासिरनि ते तशद्दुद कंदड़ पुलिस एहलकार, सोलंकी बिरादरी सां नाइंसाफी, सोलंकी बिरादरी सां नाइंसाफी, एसएसपी जी उमरकोट के हटायो।